अरे जातारू त जाए सनम फिर जानी अइह आ रहे कौन पगला ताहर इहो भूल जइह आ सजल सजावल सपना जतन हो गईल मोबाइल के रिचार्ज जस कइले रहू प्यार हो महीने भर में खत्म हो गईल मोबाइल के रिचार्ज जस कइले रहू प्यार हो कुछ दिन में खत्म हो गईल। नमस्ते प्रणाम, हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही प्यारा गाना लिखल बानी। ब्रांड गाना बा एकदम। बड़े भैया प्रमोद प्रेमी गाना गौले रहन महीना भर के प्यार एल्बम के नाम बा जौन की बहुत गाना हिट बा बारा मार्केट में धूम मचा दिले बा गाना प्रमोद प्रेमी भैया के। तो हम यही धुन पर गाना लिखले बानी। हम रंगदारी टाइप के लिखले बानी, सैड सॉन्ग है लेकिन रंगदारी में बावे। तो आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बानी, तो सुनी कैसे बाबा गाना। हो तारा चलते पापा हमके दिल बड़ी गारी प्यार में करी हो ना हम से गदारी। हो तारा चलते पापा हमके दिल बड़ी गारी आ प्यार में करी हो ना हम से गदारी आ सुन खराब तहर राशि हो जाई आ दुनिया से तो हो के मिटा दे हम हो चाहे हमारे फांसी हो जाई आ दुनिया से तो हो के मिटा दे हम हो चाहे हमारे फांसी हो जाई। तो चली ई रला मुखड़ा। और बड़े भैया प्रमोद प्रेमी जी हाई स्केल से गौले बनी। तो जे भी कलाकार बा एकरा के हाई स्केल से गा सकतनी, चाहे अपना म्यूजिक बनवैला के ऊपर बा लो स्केल से भी गा सकतनी। तो चली ई रला मुखड़ा। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहल हूं, तो सुनी कैसे बा। हो सबके हु जाने तहरा हमारा चले चकर प्यार के चर्चा गाँव में बावे सभतर। हो सबके हु जाने तहरा हमारा चले चकर प्यार के चर्चा गाँव में बावे सभतर। असुर कइल बदमाशी हो जाई आ दुनिया से तो हो के मिटा दे हम हो चाहे हमारे फांसी हो जाई आ दुनिया से तो हो के मिटा दे हम हो चाहे हमारे फांसी हो जाई। तो ई रला अंतरा। आप सब अच्छा से उ धुन सुन के गा सकतनी जे भी कलाकारी गाना गावे चाहता। और लास्ट वाला अंतरा खातिर हमेशा ना डालनी भैया लास्ट वाला अंतरा कि एगो गाना हम चाहें कि एक ही कलाकार गावस ना। तो फुल अंतरा अगर हम लिख के डाल देतानी तो एगो गाना 10 कलाकार गा दिली तो केहू के कोनो फायदा नहीं। यही से भैया एक के अंतरा डालनी और मुखड़ा डाल देनी। लास्ट अंतरा खातिर वह कलाकार हमसे संपर्क कर सकता जरा ये गाने गावे के हुई आ जरा ये गाना पसंद हुई। तो चलिए लास्ट अंतरा खातिर आप सब व्हाट्सएप के माध्यम से हमारा से संपर्क कर सकतानी, चाहे हमारा मोबाइल पर कॉल कर सकतानी। हमारा नंबर बा 99 34 52 99 12 यानी 99 345 29 9 12 हमारा मोबाइल नंबर है। जे भी कलाकार गावे चाहता तब बोल दी व्हाट्सएप पर कि भैया हमारे ये गाना गावे के कर लास्ट वाला अंतरा लिख के भेज दी। तो लास्ट वाला अंतरा हम व्हाट्सएप के माध्यम से लिख के भेज दें। आ चलिए पर्सनली में जे भी गाना लिखावे चाहता तो पर्सनली में ब्रांड गाना लिखनी जो यूट्यूब पर चढ़ाओ तनी एक से ब्लास्ट गाना लिखनी और बढ़िया एकदम तरीका से गाना लिखाला और पर्सनली में लिखावे तो पैसा लगेला। और अगल बात जो नया म्यूजिक बनवाना चाहता तो सब मार्केट से हट के कम बजट में हमारे यहाँ कम पैसा में बढ़िया म्यूजिक बनला एकदम धासु एकदम धमाल मचा वाला म्यूजिक बनला। तो म्यूजिक खातिर भी हमरा से संपर्क कर सकतानी कम बजट में। और अगल बात कि हमार खुद के अपन स्टूडियो बा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादूपुर बाजार गोपालगंज बिहार में हमारा स्टूडियो बावे। तो जे गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो गाना रिकॉर्डिंग करावे खातिर भी हमरा से संपर्क कर सकतानी। कम पैसा में रिकॉर्डिंग मिक्सिंग बढ़िया से होला। और फिर हमार मोबाइल नंबर उहे बा जौन स्टूडियो के जौन हमारा से गाना लिखावे बा सब नंबर उहे बा। बाकी स्क्रीन पर हम लगा देम हम अपन मोबाइल नंबर। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। और दुर्गेश बेदर्दी को हमेशा प्यार दुलार बनौले रही। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय मां सरस्वती, जय हो।